मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि
केश्वरायेव संगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वरायेव संगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वरायेव संगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वरायेव संगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वरायेव संगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वरायेव संगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वरायेव संगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वरायेव संगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वरायेव संगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वरायेव संगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वरायेव संगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वरायेव संगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वरायेव संगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा।
मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि
केश्वराय वसङ्गा कुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराय ध्याये निधीशाय वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराय वसङ्गा कुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराय ध्याये निधीशाय वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराय वसङ्गा कुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराय ध्याये निधीशाय वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराय वसङ्गा कुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराय ध्याये निधीशाय वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराय वसङ्गा कुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराय ध्याये निधीशाय वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराय वसङ्गा कुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराय ध्याये निधीशाय वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराय वसङ्गा कुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराय ध्याये निधीशाय वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराय वसङ्गा कुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराय ध्याये निधीशाय वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराय वसङ्गा कुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराय ध्याये निधीशाय वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराय वसङ्गा कुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराय ध्याये निधीशाय वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराय वसङ्गा कुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराय ध्याये निधीशाय वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराय वसङ्गा कुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराय ध्याये निधीशाय वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराय वसङ्गा कुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा।
मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वर
धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसंगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसंगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसंगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसंगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसंगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसंगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसंगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसंगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसंगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसंगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसंगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसंगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा। मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये
वित्तेश्वरं सौम्यादि केश्वरायेव संगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वरायेव संगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वरायेव संगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वरायेव संगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वरायेव संगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वरायेव संगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वरायेव संगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वरायेव संगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वरायेव संगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वरायेव संगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वरायेव संगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वरायेव संगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वरायेव संगाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा
मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनस्मृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनस्मृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनस्मृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनस्मृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनस्मृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनस्मृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनस्मृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनस्मृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनस्मृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनस्मृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनस्मृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनस्मृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि
केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये, वित्तेश्वरं सौम्यादि केश्वराये वसङ्गाकुरु धनसमृद्धिं दाप्ये स्वाहा मम भगवते कुबेराये ध्याये निधीशाये, वित्तेश्वरं सौम्यादि